बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं शजीउल्लाह फिरासत। आप देख रहे हैं नेशनल और इंटरनेशनल न्यूज़ पर मुश्तमिल 4 टीवी का खुसूसी खबरनामा, दुनिया भर से यानी खबरें आपकी नजर से। सबसे पहले हेडलाइंस। बाइडेन प्रेसिडेंट एलेक्ट बनने से 6 वोट दूर, ट्रंप की टीम कई जगह अदालत पहुंच गई, गिनती रोकने का मुतालबा। फैसला कुन रियासतों में काउंटिंग जारी, बाइडेन को 1 और ट्रंप को 4 रियासतों में जीत लाजमी। अमेरिका के कई शहरों में मुजाहरे, ट्रंप के हामियों ने किया काउंटिंग रोकने का मुतालबा, डेमोक्रेट्स ने कहा हर वोट गिना जाए। अमेरिका में इलेक्शंस के बाद कोविड केसों में इजाफा, एक दिन में 1 लाख नए मामले पाए गए। इंडिया में 50,000 से ज्यादा नए कोविड केस, दिल्ली मुल्क का कोविड कैपिटल बन जाएगा, हाई कोर्ट का रिमार्क। कोविड असरात की वजह से हर 5वां शख्स डिप्रेशन का शिकार, साइकेट्री मैगजीन की रिपोर्ट। सऊदी अरब में गैर मुल्की वर्कर्स कफीलों के चक्कर से आजाद हो जाएंगे, हुकूमत ने किया लेबर रिफॉर्म्स का ऐलान। बिहार में आखिरी मरहले की मुहिम खत्म, हफ्ते को वोट डाले जाएंगे, नीतीश ने वोटर से कहा आखिरी चुनाव है, अंत भला तो सब भला। हेडलाइंस आपने देखी, अब खबरों की तफसील की तरफ आपको लिए चलते हैं। सबसे पहले बात करते हैं अमेरिका के इलेक्शंस की। अमेरिका में डेमोक्रेटिक पार्टी के सदारती उम्मीदवार जो बाइडेन कामयाबी के लिए जरूरी 270 इलेक्टोरल वोट्स के काफी करीब पहुंच गए हैं। अभी कुछ रियासतों के नतीजे आना बाकी हैं। एक ऐसे वक्त जब बाइडेन को 264 और सदर डोनाल्ड ट्रंप को 214 इलेक्टोरल वोट्स हासिल हुए हैं, रिपब्लिकन उम्मीदवार ने अदालत का दरवाजा खटखटाया है। वो धांधलियों का इल्जाम लगाते हुए गिनती रोकने का मुतालबा कर रहे हैं। बाइडेन ने अपनी आबाई रियासत डेलावेयर में खिताब करते हुए कहा कि यह बात साफ है कि हम 270 इलेक्टोरल वोट्स तक पहुंच रहे हैं। उन्होंने कहा कि वो ये दावा नहीं कर रहे हैं कि हम जीत गए हैं, बल्कि वो ये बताने के लिए आए हैं कि जब गिनती खत्म होगी तो हमारा मानना है कि हम कामयाब होंगे। जिन 5 रियासतों पर सबकी नजरें टिकी हुई हैं उनमें पेंसिल्वानिया और नेवाडा शामिल है। इसके अलावा इनमें जॉर्जिया, एरिजोना और नॉर्थ कैरोलिना भी हैं, जहां वोटों की गिनती जारी है। ऐसा मालूम होता है कि बाइडेन कामयाबी के लिए जरूरी इलेक्टोरल वोट्स हासिल करने की तरफ बढ़ रहे हैं और ये महसूस करते हुए कि अब रिपब्लिकन्स का फिर से उभरना मुमकिन नहीं होगा, रिपब्लिकन्स अदालत जाने की बात कर रहे हैं। एपी के ताज़ा अंदाजों के मुताबिक बाइडेन ने या तो 264 इलेक्टोरल वोट जीत लिए हैं या वो जीत जाएंगे, जबकि ट्रंप के वोट्स की तादाद फिलहाल 214 है। 1 या 2 से ज्यादा रियासत में बाइडेन की कामयाबी की वजह से वो मुंतखब सदर या प्रेसिडेंट एलेक्ट बन सकते हैं। ट्रंप ने मिशिगन और पेंसिल्वानिया में अदालतों का दरवाजा खटखटाया है और वोटिंग रोकने का मुतालबा किया है। ट्रंप की टीम ने विस्कॉन्सिन में दोबारा गिनती का भी मुतालबा किया, लेकिन ट्रंप ने धांधलियों के इल्जामात की तायद में कोई सबूत पेश नहीं किया। उन्होंने ये भी नहीं बताया कि वो सुप्रीम कोर्ट में क्या रास्ता इख्तियार करेंगे। इससे पहले ट्रंप ने अपनी जीत का दावा किया था। इस दौरान कई एक्सपर्ट्स ने धांधलियों के बारे में ट्रंप के दावों को रद्द कर दिया। एक्सपर्ट्स का कहना है कि ट्रंप के इन दावों से दुनिया में अमेरिका का एतबार मुतासिर हो रहा है। अमेरिका के कई शहरों में एहतजाजी रैलियां शुरू हो गई हैं। हजारों ट्रंप सपोर्टर्स डेट्रॉइट और फोनिक्स में जमा हुए और ओहदेदारों से कहा कि वो गिनती रोकें। न्यूयॉर्क, पोर्टलैंड, सियाटल और दूसरे मकामात पर सदर के मुखालिफिन भी मैदान में आ गए। उन्होंने गिनती का अमल मुकम्मल करने का मुतालबा किया। इस दौरान पोर्टलैंड में ओहदेदारों ने फसाद की तस्दीक की। गवर्नर ने नेशनल गार्ड्स के सिपाहियों को चौकस कर दिया है। एहतजाजियों ने बड़े पैमाने पर गड़बड़ की और कई जगह शीशे तोड़े। ओहदेदारों ने चारशंबे की रात 8:30 बजे फसाद की तस्दीक की। इस सिलसिले में बाज लोगों को गिरफ्तार भी किया गया है।
اس سے پہلے ہزاروں لوگوں نے ایک پرامن ریلی نکالی اور پولیس ظلم کو ختم کرنے اور تمام ووٹوں کو گننے کا مطالبہ کیا۔ نیو یارک میں پولیس نے 20 لوگوں کو گرفتار کیا جن پر الزام ہے کہ انہوں نے پرامن احتجاج کو ہائی جیک کرنے کی کوشش کی۔ نیو یارک پولیس نے بتایا کہ اس نے بعض لوگوں کے پاس سے چاقو اور بندوق ضبط کیے۔ سینکڑوں لوگ امریکی جھنڈے لہراتے ہوئے سڑکوں پر نکل آئے۔ یہ لوگ نعرے لگا رہے تھے کہ ہر ووٹ کو گنا جائے۔ مشیگن میں لوگ گنتی بند کرو کے نعرے لگاتے ہوئے سڑکوں پر اتر آئے۔ جو بائیڈن نے الیکشن میں 71.5 ملین سے زیادہ ووٹ حاصل کیے ہیں جو امریکہ کی تاریخ میں ایک ریکارڈ ہے۔ انہوں نے صدر براک اوباما کی طرف سے بنایا گیا 12 سال پرانا ریکارڈ توڑ دیا۔ اس مرتبہ امریکہ میں 66.9% ووٹ ڈالے گئے جو 120 سال میں سب سے زیادہ ہے۔ عہدیداروں نے بتایا کہ سرکاری طور پر قطعی نتیجوں کے لیے کچھ دن لگیں گے۔ امریکی الیکشنز کے نتیجوں پر غیر یقینی کے بیچ امریکی مارکیٹس میں بھاری گراوٹ آئی۔ اہم ریاستوں پینسلوانیا اور جارجیا میں سخت مقابلہ ہو رہا ہے جہاں بائیڈن کو صدر بننے کے لیے اب ایک ریاست کی ضرورت ہے، وہیں ٹرمپ کو 4 ریاستوں میں کامیابی لازمی ہے۔ امریکہ میں الیکشنز کے ایک دن بعد 1 لاکھ نئے کووڈ کیس پائے گئے۔ اس کے علاوہ ریکارڈ تعداد میں لوگ ہاسپٹلز میں شریک ہوئے۔ نیوز ایجنسی رائٹر کی ٹیلی کے مطابق چہارشنبے کو 1,02,591 نئے کووڈ کیس ریکارڈ کیے گئے۔ ہاسپٹل میں شریک ہونے والوں کی تعداد 3 مہینے میں پہلی مرتبہ 50,000 ریکارڈ کی گئی، جبکہ 2 ہفتوں سے روزانہ کے کووڈ کیسوں میں 45% کا اضافہ ہوا ہے اور ایک دن میں اوسطاً 86,352 کیس ریکارڈ کیے گئے ہیں۔ وائرس سے ہونے والی موتیں بھی 15% بڑھ گئی ہیں۔ روزانہ اوسطاً 846 موتیں ہو رہی ہیں۔ اب تک امریکہ میں 94,86,000 سے زیادہ کووڈ کیسز ریکارڈ کیے گئے ہیں اور 2,34,000 کے قریب موتیں ہوئی ہیں۔ امریکہ کے صدارتی الیکشنز میں کووڈ-19 ایک اہم مسئلہ تھا اور صدر ڈونلڈ ٹرمپ کے کووڈ ریسپانس پر کافی تنقیدیں کی جاتی رہی ہیں۔ یو اے ای میں 1,289 کووڈ کیس پائے گئے اور 3 نئی موتیں ہوئیں۔ دنیا بھر سے وقتوں کے چھوٹے سے بریک کے بعد کچھ اور خبروں کے ساتھ خاص طور پر انڈیا کی کووڈ-19 صورتحال کے ساتھ آپ کی خدمت میں دوبارہ حاضر ہوں گے۔ امید ہے بریک کے اس پار بھی ہمارا آپ کا رابطہ بنا رہے گا۔ ویلکم بیک، آپ دیکھ رہے ہیں اپنا پسندیدہ خبرنامہ دنیا بھر سے اور میں ہوں شجیع اللہ فراز۔ اس خبرنامے میں ہم آپ کے لیے لاتے ہیں دنیا کے گوشے گوشے سے آپ ہی کی پسند اور دلچسپی کی خبریں۔ آگے بڑھنے سے پہلے ہیڈ لائنز ایک بار پھر۔ بائیڈن پریزیڈنٹ الیکٹ بننے سے 6 ووٹ دور، ٹرمپ کی ٹیم کئی جگہ عدالت پہنچ گئی، گنتی روکنے کا مطالبہ۔ فیصلہ کن ریاستوں میں کاؤنٹنگ جاری، بائیڈن کو 1 اور ٹرمپ کو 4 ریاستوں میں جیت لازمی۔ امریکہ کے کئی شہروں میں مظاہرے، ٹرمپ کے حامیوں نے کیا کاؤنٹنگ روکنے کا مطالبہ، ڈیموکریٹس نے کہا ہر ووٹ گنا جائے۔ امریکہ میں الیکشنز کے بعد کووڈ کیسوں میں اضافہ، ایک دن میں 1 لاکھ نئے معاملے پائے گئے۔
इंडिया में 50,000 से ज्यादा नए कोविड केस, दिल्ली मुल्क का कोविड कैपिटल बन जाएगा, हाई कोर्ट का रिमार्क। कोविड असरात की वजह से हर 5वां शख्स डिप्रेशन का शिकार, साइकेट्री मैगजीन की रिपोर्ट। सऊदी अरब में गैर मुल्की वर्कर्स कफीलों के चक्कर से आजाद हो जाएंगे, हुकूमत ने किया लेबर रिफॉर्म्स का ऐलान। बिहार में आखिरी मरहले की मुहिम खत्म, हफ्ते को वोट डाले जाएंगे, नीतीश ने वोटर से कहा आखिरी चुनाव है, अंत भला तो सब भला। बुलेटिन के इस हिस्से में पहले देखते हैं कोविड 19 में इंडिया की सूरत हाल। इंडिया के कोविड 19 केसों में 50,000 से ज्यादा का इजाफा हुआ है और जुमला केसेस तकरीबन 84 लाख हो गए हैं। वजारत सेहत ने बताया कि पिछले 24 घंटों में 50,210 नए केस पाए गए हैं। अब तक 77,000 से ज्यादा लोग हॉस्पिटल से डिस्चार्ज हुए हैं। पिछले 24 घंटों में 704 लोगों की मौत हुई। वर्ल्डोमीटर वेबसाइट के मुताबिक इंडिया में मरने वालों की तादाद 1,25,000 के करीब हो गई है। ICMR ने बताया कि मुल्क में अब तक 11 करोड़ 82 लाख से ज्यादा टेस्ट हो चुके हैं। इंडिया का रिकवरी रेट 92.20% बताया गया है। एक्टिव केसेस 6.5% कम हो गए हैं। मुल्क के बाज़ मकामात खासतौर पर दिल्ली में कोविड 19 के केसों में इजाफा देखा जा रहा है। पिछले कुछ दिनों से 6,000 से ज्यादा रोजाना केस पाए जा रहे हैं। एक दिन पहले रिकॉर्ड तादाद पाई गई थी। चीफ मिनिस्टर दिल्ली अरविंद केजरीवाल ने यह बात मानी है कि शहर में कोविड 19 की तीसरी लहर शुरू हुई है, लेकिन उन्होंने कहा कि परेशानी की कोई बात नहीं है। दिल्ली में खासतौर पर फेस्टिवल सीजन के बाद केसेस काफी बढ़ गए हैं। दिल्ली हाईकोर्ट ने कहा है कि दिल्ली इंडिया का कोरोना कैपिटल बन जाएगा। हाईकोर्ट ने कोविड 19 की सूरत हाल से निपटने के दिल्ली हुकूमत के रेस्पॉन्स पर तनकीद की। एक रिपोर्ट में कहा गया कि कोविड 19 की वजह से इंडिया में हर 5 में से एक शख्स डिप्रेशन में जा रहा है। हिंदुस्तान के साइकेट्री से मुतालिक एक मैगजीन ने एक सर्वे रिपोर्ट छापी है। इस रिपोर्ट में कहा गया है कि कोविड 19 की वजह से माली परेशानियों, अचानक नौकरी खत्म होने और मुस्तकबिल के ताल्लुक से बेयकीनी की वजह से 55% लोग डिप्रेशन में गए हैं। इस रिपोर्ट के मुताबिक मेंटल हेल्थ केसों में 75% का इजाफा हुआ है। रिपोर्ट में मुल्क की 11 रियासतों का अहाता किया गया, जिनमें साउथ इंडिया की 5 रियासतें शामिल हैं। पता चला है कि नौजवान, स्टूडेंट्स और बेवाओं ने बताया कि वो काफ़ी लो फील कर रही हैं, बेचैन हैं और समझ नहीं पा रहे हैं कि मुस्तकबिल में उनका क्या होगा। फ्रांस ने तुर्की के सदर तैयब एर्दोगान की तरफ से बाज़ बयानात पर तनकीद की है। पिछले कुछ दिनों से तैयब एर्दोगान और फ्रांस के सदर इमैनुअल मैक्रोन के दरमियान कई मसाइल पर लफ्जी तकरार हुई है। फ्रांस के वज़ीर ख़ारजा ने यूरोप वन रेडियो से बातचीत करते हुए कहा कि एर्दोगान नफरत और तशद्दुद को हवा दे रहे हैं। पोप फ्रांसिस ने कहा है कि दहशतगर्द हमलों का मकसद मजहबों के दरमियान बातचीत को नुकसान पहुंचाना है। पोप ने अपने हफ्तेवार खिताब में ये बात कही। हाल ही में फ्रांस और ऑस्ट्रिया में दहशतगर्दी के बाज़ वाक़यात पेश आए थे। इसराइल ने मगरबी किनारे में एक गांव में ज्यादातर घरों को गिरा दिया है। इस कार्रवाई की वजह से कम 73 फलस्तीनी बेघर हुए हैं, जिनमें 41 बच्चे शामिल हैं। यूनाइटेड नेशंस के एक ओहदेदार ने इस रिपोर्ट की तस्दीक की। इसराइली ओहदेदारों ने इस साल 800 से ज्यादा फलस्तीनियों को उनके घर गिराते हुए बेघर किया है। एक इंसानी हुकूक तंजीम ने यह बात बताई। इस दौरान फलस्तीनी कैदी माहिर अल मखरास की हड़ताल के 102 दिन पूरे हो गए हैं। वो जेल के हालात पर एहतजाज करते हुए भूख हड़ताल पर हैं। वो बहुत कमजोर हो गए हैं और डॉक्टर्स ने वार्निंग दी है कि उन्हें कुछ भी हो सकता है। सऊदी अरब की हुकूमत ने लेबर रिफॉर्म्स का ऐलान किया है, जिसका मकसद प्राइवेट सेक्टर को मजबूत बनाना है, जो कोविड 19 से बहुत मुतासिर हुआ है। इन रिफॉर्म्स के तहत गैर मुल्की वर्कर्स कफीलों के चक्कर से आज़ाद हो जाएंगे और वो अपनी मर्जी से आ जा सकेंगे और नौकरियां बदल सकेंगे। सऊदी अरब की वजारत इंसानी वसाइल और समाजी तरक्की ने इन रिफॉर्म्स का ऐलान किया। इन रिफॉर्म्स पर 14 मार्च 2021 से अमल होगा, जिससे लाखों गैर मुल्कियों को फ़ायदा होगा। अब गैर मुल्की वर्कर्स कफील या अपनी कंपनी की इजाज़त के बगैर आ जा सकेंगे। इसके अलावा कंपनीज में
مقامی لوگوں اور غیر ملکیوں کے درمیان جو فرق ہوتا تھا وہ بھی کم ہو جائے گا۔ اس قدم سے غیر ملکی ورکرز کئی دہوں پرانے کفالہ سسٹم سے آزاد ہوں گے جو اکثر اپنے کفیلوں اور کمپنیوں کے ایکسپلائٹیشن کا شکار ہوتے تھے۔ کرناٹک کے چیف منسٹر یدیورپا نے کہا ہے کہ ہم ریاست میں لو جہاد کو ختم کریں گے۔ چیف منسٹر نے کہا کہ ان کی حکومت پیار یا پیسے کے نام پر نوجوان لڑکیوں کو پھنسانے کا سلسلہ روکنے کے لیے قدم اٹھائے گی۔ اس سے پہلے ریاست کے وزیر داخلہ بسوراج بومائی نے کہا تھا کہ اس سماجی برائی کو روکنا ہوگا اور اس کے لیے قانون بنایا جائے گا۔ اس سے پہلے بی جے پی کی حکومت والی بعض ریاستوں نے اعلان کیا ہے کہ وہ لو جہاد کو روکنے کے لیے قانون بنائیں گے۔ الہ آباد ہائی کورٹ نے 31 اکتوبر کو اپنے فیصلے میں کہا تھا کہ شادی کی وجہ سے مذہب کی تبدیلی غیر قانونی ہے۔ بہار میں تیسرے اور آخری مرحلے کی ووٹنگ کے لیے مہم ختم ہو گئی ہے۔ اس مرحلے کے تحت ہفتے کو 78 اسمبلی حلقوں میں ووٹ ڈالے جائیں گے جو 15 ضلعوں میں پھیلے ہوئے ہیں۔ ان میں سیمانچل، کوسی، ترہٹ اور متھیلانچل کے ضلع شامل ہیں۔ اس مرحلے میں بی جے پی 35 حلقوں پر مقابلہ کر رہی ہے۔ اپوزیشن مہا گٹھ بندھن کی طرف سے آر جے ڈی 46 اور کانگریس 25 سیٹوں پر میدان میں ہے۔ ایل جے پی نے 42 امیدواروں کو ٹھہرایا ہے۔ مہم کے آخری دن زبردست سرگرمیاں دیکھی گئیں۔ کئی جگہ ریلیاں نکالی گئیں، جلسے کیے گئے اور روڈ شوز ہوئے جن میں کئی سینئر لیڈرز نے حصہ لیا۔ بی جے پی صدر جے پی نڈا نے دربھنگا میں مہم چلائی۔ سینئر بی جے پی لیڈر اور وزیر دفاع راجناتھ سنگھ نے بلرام پور میں مہم چلائی۔ بہار کے چیف منسٹر نتیش کمار نے ایک ریلی سے خطاب کرتے ہوئے کہا کہ یہ ان کا آخری الیکشن ہے۔ پورنیا میں جے ڈی یو امیدوار کے لیے مہم چلاتے ہوئے نتیش نے کہا کہ یہ الیکشن کا آخری دن ہے، پرسوں الیکشن ختم ہو جائے گا، یہ میرا آخری چناؤ ہے، انت بھلا تو سب بھلا۔ جان لیجئے آج چناؤ کا آخری دن ہے، اب پرسوں چناؤ ہے اور یہ میرا انتم چناؤ ہے، انت بھلا تو سب بھلا۔ اب آپ بتائیے، ووٹ دیجیے گا نا ان کو، ہاتھ اٹھا کے بتائیے۔ اب پرسوں ایک ایک آدمی ووٹ دے کر کے بھاری متوں سے وجئی بنائیے گا۔ اب تک جتنا وجئی بنائے ہیں اس سے بھی کئی گنا زیادہ ووٹ سے وجئی بنائیے گا، یہی ہم آگرہ کر رہے ہیں۔ چراغ پاسوان نے پٹنہ میں مہم چلائی اور کہا کہ جے ڈی یو کو ووٹ دینے کا مطلب ووٹ بیکار کرنا ہے۔ اس مہم کے دوران این ڈی اے اور مہا گٹھ بندھن کے لیڈرز نے ایک دوسرے پر کئی الزامات لگائے۔ وزیر اعظم نریندر مودی اور کانگریس کے سینئر لیڈر راہل گاندھی نے بھی مہم میں سرگرمی سے حصہ لیا۔ کیا کچھ ہو رہا ہے آپ کی دنیا میں؟ آخر میں ہیڈ لائنز دنیا بھر سے ایک بار پھر دیکھتے ہیں۔ بائیڈن پریزیڈنٹ الیکٹ بننے سے 6 ووٹ دور، ٹرمپ کی ٹیم کئی جگہ عدالت پہنچ گئی، گنتی روکنے کا مطالبہ۔ فیصلہ کن ریاستوں میں کاؤنٹنگ جاری، بائیڈن کو 1 اور ٹرمپ کو 4 ریاستوں میں جیت لازمی۔ امریکہ کے کئی شہروں میں مظاہرے، ٹرمپ کے حامیوں نے کیا کاؤنٹنگ روکنے کا مطالبہ، ڈیموکریٹس نے کہا ہر ووٹ گنا جائے۔ امریکہ میں الیکشنز کے بعد کووڈ کیسوں میں اضافہ، ایک دن میں 1 لاکھ نئے معاملے پائے گئے۔ انڈیا میں 50,000 سے زیادہ نئے کووڈ کیس، دہلی ملک کا کووڈ کیپٹل بن جائے گا، ہائی کورٹ کا ریمارک۔ کووڈ اثرات کی وجہ سے ہر 5واں شخص ڈپریشن کا شکار، سائیکیٹری میگزین کی رپورٹ۔ سعودی عرب میں غیر ملکی ورکرز کفیلوں کے چکر سے آزاد ہو جائیں گے، حکومت نے کیا لیبر ریفارمز کا اعلان۔ بہار میں آخری مرحلے کی مہم ختم، ہفتے کو ووٹ ڈالے جائیں گے، نتیش نے ووٹر سے کہا آخری چناؤ ہے، انت بھلا تو سب بھلا۔ یہ تھی آج کی خبریں، شفیع اللہ فراست کو دیں گی اجازت، اپنا بے حد خیال رکھیں، اللہ حافظ۔